बिकट ठंडी हे अम्मा। आ घुस तो गे हंव। अरे जावन दे ना अम्मा। आ जा तो स्वेटर ला पहिन के आबे, जा। हाँ अम्मा। अरे कइसे मेर कैमरा करिया आथे यार, हैं? सकल ही करिया हे का रे? हाँ, ये देख। अरे का करत हस मामा? अरे भांची, शायरी वाला एक ठा वीडियो बनाना हे मोला, देखत हंव कैमरा कोन मेर बढ़िया आथे। अच्छा ठीक हे मामा, महूं सुनहूं शायरी। हाँ दादा, हाँ मत बैठ तैं, जा तो, जा तो, तैं कइसे असन बात ला करथस तैं, मोर बेइज्जती करवाथस तैं, जा भाई। नहीं, नहीं, हमन नहीं सुनान शायरी, जा। वाह मामा, एक ही बार तो करे मामा, ए दारी नहीं करंव मामा, सुना। ए दारी कहूँ करबे ना ते सोच ले, हाँ, अपन जान के सुनात हंव तोला। देखबे भांची, बनाबो, ठीक हे। अरे जो बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। वाह, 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 वाह। अरे जेन बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। अब पूरा गांव भर के मोर मामा ला भिखारी कहिथे। कइसे मामा? तैं कभी नहीं सुधरस भांची तैं वो। बड़ा शायरी मारत हे कोलवा। कइसे मनीष, तोला बार बार समझावत हंव, वो टूरी के चक्कर में मत पड़ कहिके, तोला समझ नहीं आवत हे का? जानत हस ना, ओकर ददा ला पी खा के गांव भर निंदा करथे। अरे सब जानत हंव, लेकिन तुमन इही बात ला बोल के ना मोर दिमाग खराब कर देथव, अइसने तो मैं भाग में रुक, रुक, रुक। दिमाग खराब करथव तुमन। ले ठीक हे, अब नहीं बोलंव, फेर वो टूरी संग बात मत करबे। अरे नहीं करंव वो, मैं कब के छोड़ देंव वो टूरी ला। ले ठीक हे, जा नहा के आबे। हव ले जात हंव। अरे कपड़ा काटे हस भांची? हाँ मामा। ए ले मोरो लोअर ला काट दे। दे। का होगे भांची, काबर हांसत हस ओ? अरे जा तो मामा, दाई ला बुला के लाबे। अरे मैं था, मोला बता न भांची। हाँ, पहले दाई ला बुला ले मामा, दोनों झन ला चुटकुला सुनाहूं। अच्छा ठीक हे भांची, बुला के लावत हंव। हाँ मामा। हाँ। ए ते भांची आगे दीदी, ले सुना चुटकुला। दाई, मामा के जेब में टूरी के झुमका हे। टूरी के झुमका मिले। अरे, अरे, भौजी, मोर नो हरे दीदी, माँ कसम दे, टूरा के हरे। वाह, काबर झूठ बोलथस यार, तहीं तो ले रहेस कल जुआ। दुकान के बाद कती यार? हाँ, अरे बस ओकर सामने ले ना यार। ले ठीक हे यार, आवत हंव भाई। हाँ, हाँ, ले ठीक हे, जल्दी आ। कोन आवत हे मामा? अरे मोर संगवारी मन तो आवत भांची बालाघाट से। के झन आवत हे मामा? तोला का करे बर हे भांची? ए दीदी, ए भांची ल चेता दे, मैं बतात हंव मैं, ओतेक दूर से मोर संगवारी मन आत हे, त ए दारी बेइज्जती करही ना, सोच ली बतात हंव मैं। वाह, मैं तोला अइसने दिखथंव मामा? वाह, ओमा दिखे का बात हे भांची, तैं वइसने हस। आवत हंव मैं मुंह कान धो के। चलो जल्दी जल्दी चलो यार, यही वाला घर है मनीष भाई का, चलो जल्दी चलो। अरे कहाँ तुमन दर दर ले घुसत हव, जाओ आगे जाके भीख मांगो, हमर घर में कोनो नहीं हे। अबे कहीं गलत जगह में तो नहीं आ गए? चलो यहाँ से चलो, नहीं तो मार वार खा लेंगे, चलो। अरे मरवाबे का भांची, मोरे संगवारी मन हरे। अरे भाई, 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 यही घर हे भाई। अरे यही वाला घर है यार। चलो यार, तोर भांची बड़ा खतरनाक है यार। अरे लइका हे भाई, छोड़ ना यार। कल तो एकदम भिखारी अइसे नहीं रे। यार मनीष, तैं बोले रहस यार कि हमर गांव आबे त तोला कुकरी साग खवाहूं, त देख ना यार, बहुत भूख लगत हे। अरे जरूर भाई, सुन तो भांची। का होगे मामा? अरे जात भांची, बोलबे दीदी ला पांच झन बर कुकरी सब्जी बनाए बर। बाप दादा मन बालाघाट में भाटा के सब्जी खा के मर गे, इमन ला चाहिए कुकरी साग। अरे जा ना भांची, अउ बेइज्जती करवात हस ए मेर। ले भाई, के जात हंव। अरे मनीष भाई, मोर बर पनीर की सब्जी यार। हाँ भाई, हाँ। भांची, पांच झन बर पनीर की सब्जी। ए साले लागा हे ना, एक आध दिन ना मरवाही रे जीव के काल साले। अरे का होगे मामा? अरे भांची कुछ नहीं होता है, जा त अभी तैं मेर ले, मोर दिमाग खराब हे, तैं जा त अभी। साले एक तो उधारी के चक्कर में मोर दिमाग खराब हे। कोन मर के फोन लगा कभी। हेलो। अरे पैसा ल कब देबे यार? अरे भैया दे दूं भैया, मैं भागत थोड़ी हंव गा। आज दे। हाँ, अरे कल तक दे दूं भाई। हाँ। अब का करों? अरे बुधारू लगान दे। हाँ बुधारू भाई। हाँ भाई। अरे पैसा के जरूरत रहिस यार, 2000 रुपए दे सकथस का भाई? अरे नहीं है भाई। अरे भाई मैं तोला कलिच्चे दे दूं यार। हाँ हाँ, नहीं है भाई, नहीं हो सकता। अरे यार भाई, तुमन कइसे करथव तुमन यार? अरे कोन ला पैसा मांगत हस मामा? अरे वो संगवारी मन ला थरे भांची। अरे मोर रहत ले काबर दूसर ला मांगथस? अरे तोर करा कइसे पैसा मांग सकथंव भांची? अरे का मैं भिखारी दिखथंव मामा? अरे नहीं मांगों भांची। अरे मांग ना। अच्छा ठीक हे भांची, दे दे भांची 2000, कल तोला तुरंत वापस कर दूं भांची। तोला शरम नहीं आय मामा, मोर करा पैसा मांगथस? अरे धोखेबाज भांची। लइका ले पैसा मांगथे कलवा। के पैसा लेगे रहिस लिखवाए बर? 10,000। अबे साले, तो 10,000 में इही जगह लिखवाबे बे, अतेक जगह तोला नहीं मिले रहिस। अरे ते जगह मत देख, सिर्फ पैसा खर्चा करे में ध्यान दे। 2 लाख रुपए खर्चा करे हंव, नहीं जीतहूं ना तो तें नहीं बाचस। अरे अभी गली घूमे बर बाकी हे, मैं अभी आदमी सकेलत हंव। जा, जा, जल्दी से हाँ, सही करे। ले बुलात हंव। भांची, आशीर्वाद अच्छा से देबे भांची, ठीक हे? हाँ, मामा। ए दारी कहूँ जीत गेंव ना भांची, त पूरा कपड़ा के दुकान तोर। हाँ, ठीक हे? अबे, वो पाम्पलेट हरे? बनवाए बर दे हंव, आवत होही। अबे, बिना पाम्पलेट के कइसे प्रचार करबो बे? अरे, नहीं लगे ना, हो जाही। बोले है मनीष भैया जिंदाबाद, जिंदाबाद। काकी जय जोहार। ए दे काकी, सरपंच चुनाव में खड़े होए हंव, का छाप हे रे? छाता छाप। छाता छाप में मया दुलार बनाए रखबे चाची। ए चाची ल साड़ी दे रे। दे, कुकरी दे, कुकरी। मया दुलार बनाए रखहू काकी, ठीक हे ना? हाँ। मनीष भैया जिंदाबाद, जिंदाबाद। जय जोहार दीदी, का काम चलत हे वो? ए दे घर के काम बुता चलत। ए दे दीदी, सरपंच में उठे, ठीक हे, मया दुलार दुहू। ए, साड़ी दे दीदी रे। ठीक हे दीदी। कइसे बे, 2 दिन होगे मोर घर कुकरी नइ भेटे, त तोला वोट नइ चाहिए का? अरे देवत हंव, एला कुकरी दे यार। सिरागे भाई। अबे 50 किलो बनवाए रहेंव, कइसे सिरा गे बे? सिरागे त मैं का करंव यार? अरे रुक भाई, देवत हंव यार, दे यार। धर भांची 500, एकर घर में 2 किलो कुकरी दे दे। जल्दी जा, चल, एक घर में का देबे बे, पूरा सिरा गे रे। अरे बिना पइसा के प्रचार करत हन कहिके बोल देबो ना जी। चल, देख। भैया जिंदाबाद, जिंदाबाद। ए दे भैया, सरपंच में खड़ा होए। तब खर्चा पानी जी? अरे गांव भर में 1 रुपया खर्चा नइ करत हन हमन, बिना खर्चा करे चुनाव जीतबो, ए दरी गांव सुधारबो। तहीं एक ईमानदार आदमी हस भाई, तहीं जीतबे भाई। हाँ। मामा, 2 किलो कुकरी नइ धरंव कहाथे, 5 किलो कुकरी मंगाथे तोला। अरे लबरा का, तोरो घर पहुंचा दूं 5 किलो, मार कसम। झूठ से बोल रहा है।